ई हो गल साइडवेज। मार्केट एक बार यहाँ ओपन भइल बा, यहाँ पे गइल बा त ई हो गल रेजिस्टेंस, ई हो गल सपोर्ट, ई हो गल रेजिस्टेंस हो गल। अब नीचे वाला जौन पार्ट बा ई वाला यहाँ से जौन मार्केट जाता एकरा ई हो गल सपोर्ट, ई हो गल डाउन ट्रेंड, ई हो गल साइडवेज, आ ई हो गल अप ट्रेंड। तो शेयर मार्केट से दू गो तरीका बा जहाँ से पैसा कमा सकत आदमी। एगो हो गल इन्वेस्टिंग, जौन का करल जाला लॉन्ग टर्म के लिए करल जाला, जैसे 1 साल 2 साल 4 साल 5 साल 10 साल के लिए। तो एमे का करके पड़ला, हमनी के फंडामेंटल एनालिसिस करके पड़ला। फंडामेंटल एनालिसिस मतलब कंपनी के पी रेशियो, ओकर ROI देखे के पड़ला, बैलेंस शीट चेक करे के पड़ला, सेल्स ग्रोथ से चेक करे के पड़ला, प्रॉफिट ग्रोथ चेक करे के पड़ला। तो ई हो गल फंडामेंटल एनालिसिस। फंडामेंटल एनालिसिस के ऊपर हम वीडियो नहीं बनैले, लेकिन आए वाला दिन में हम जरूर ई सब फंडामेंटल एनालिसिस के भी कवर करम। जौन दूसरा तरीका बा उ बा ट्रेडिंग। ट्रेडिंग का हो गल शॉर्ट टर्म के लिए करल जाला, 1 दिन 2 दिन 5 दिन 7 दिन 1 महीना, यानी कि स्विंग के कैप्चर इंट्राडे में करेला या स्कैल्पिंग करेला। ट्रेडिंग के यूज करेला हमनी के टेक्निकल एनालिसिस आवे के चाहिए। तू लोग की कभी भी हम ई राय ना देम कि टेक्निकल एनालिसिस सीखला के बाद भी का करिए फ्यूचर एंड ऑप्शन में जाकर ट्रेड करे लगिया। फ्यूचर एंड ऑप्शन में ट्रेड करे वाला लोग तू लोग अगर अइबा तो का होई कि एमे 100% चांस बा कि जे सारा का सारा पैसा जीरो हो जाए। काहे कि फ्यूचर एंड ऑप्शन बहुत खतरनाक चीज़ है। एमे का करे पड़ला, हमनी के 2 साल 4 साल पहले समय देवे के पड़ला, ओकरा बाद अगर शुरू करते ना तो ठीक बा। लेकिन अगर स्टार्टिंग में आवत रहा तो कोशिश करिए 1 2 गो 4 गो शेयर खरीदी, बस इतने, इससे ज़्यादा ना। SIP शुरू कर सकता तो बस सब बस सिखावे के पर्पज से बतावता है टेक्निकल एनालिसिस। ई ना टेक्निकल एनालिसिस सीख लेनी कल से फ्यूचर एंड ऑप्शन शुरू कर देनी, ऐसा ना होके चाहिए। तो आओ जानल जाओ, एकदम बेसिक से शुरू करल जाओ आ सीखल जाओ। तो हम बानी गूगल पे हम ट्रेडिंग व्यू चार्ट के ओपन करता नहीं। यहाँ पे जौन फर्स्ट वाला वेबसाइट मिली यहाँ पे ओपन करो। ओपन कैला के बाद अपने आप ट्रेडिंग के चार्ट पे चल जाए। उनमें कुछ इंडेक्स आई, इंडेक्स के ऐड कर सकता रह। जौन भी इंडेक्स के मतलब देखे के बाटे वो ओपन कर सकता रह, ओकर चार्ट रीड कर सकता रह, समझ सकता रह। तो हम यहाँ पे आ गए नहीं, जितना भी ड्रॉ कर ले बानी सबसे पहले हम डिलीट कर लेता नहीं। सबसे पहले हमने की बेसिक जान लिया कि मार्केट के स्ट्रक्चर का होला। ई हो गल साइडवेज। साइडवेज में का हो गल कि मार्केट एक बार यहाँ ओपन भइल बा, यहाँ पे गइल बा तो ई हो गल रेजिस्टेंस, ई का हो गल रेसिस्टेंस हो गल। ई वाला ऊपर वाला जौन पॉइंट्स बा ई रेजिस्टेंस हो गल, ई जितना पॉइंट्स बा ई सब रेजिस्टेंस के फॉलो करता। आ ई वाला जौन नीचे वाला पार्ट बा ई हो गल सपोर्ट। का भइल बा कि मार्केट एक बार गल यहाँ से ओपन भइल बा, यहाँ पे गल बा, यहाँ पे का भइल बा डाउन गल बा, सपोर्ट ले बा, यानी कि ऊपर चल गल बा। अब सपोर्ट और रेजिस्टेंस कैसे समझल जाला थोड़ा आसान कर देता नहीं। अब मान लेनी यहाँ से हम क्या करता नहीं, गेंद एगो नीचे गिरा होता नहीं, गेंद नीचे गिरे नहीं तो नीचे जाई कहाँ, जमीन पे जाई, फिर ऊपर आई तो हो सकता कुछ आधा आई फिर गिर जाए, फिर आधा आई फिर गिर जाए। लेकिन ऐसे ही करके एगो नीचे एगो का भइल बा, एगो सपाट बटे सपोर्ट ले लेता। तो ई वाला नीचे वाला जौन पॉइंट्स बा ई हो गल सपोर्ट, यहाँ तक आवता फिर यहाँ तक इससे नीचे निकल जाता। अब रेजिस्टेंस वाला का हो गल, हो सकता गेंदा यहाँ पे आवता, यहाँ तक आवता, इससे ज़्यादा नीचे उछलत, हो सके तो बीच में भी रुक जाई और फिर नीचे चला, फिर बीच में जाई फिर नीचे चल आई, या हो सके तो ऐसे करके ऊपर जाई और ऊपर चल जाई। तो ये हो गल सपोर्ट और रेजिस्टेंस के पार्ट। एकरा का कहल जाला, ये हुए साइडवेज मार्केट, यानी कि मार्केट कहीं नीचे जात एगो रेंज में घूमता। ई वाला पार्ट बन गल बा, ई रेंज में घूमता, एकरे एक बोलल जाला साइडवेज मार्केट। ऐसे ऐसे करके जाता। तो ई हो गल अप ट्रेंड मार्केट। ओपन भइल यहाँ पे, फिर का कइले यहाँ पे हाई लगैले बा, ओकरा बाद यहाँ पे लो लगैले बा। लेकिन ई वाला लो बा तो ए से ऊपर जाके यानी हाई पर जाके लगैले बा, तो एकरा के बोलल जाला हायर लो। उ वाला बा तो एकरा के बोलल जाला हायर हाई। फिर आगे वजन पार्ट बा ई हो गल बा हायर हाई, ई वाला पार्ट बा तो नहीं हायर लो हो गल बा। बट यही तरह जाता। लेकिन एगो देखल जाओ तो यहाँ पे यहाँ पे यहाँ पे यहाँ पे एगो का बनता, एगो ट्रेंड लाइन के फॉलो करता। ये वाला जौन बा तो ट्रेंड लाइन के फॉलो करल जा। काहे कि मार्केट एक इतनी के बीच में घूमता फिरता, एकरा के बोलल जाला ट्रेंड लाइन। अप ट्रेंड में जा रहल बा, ये हो गल अप ट्रेंड। काहे कि मार्केट हायर हाई लगावत जाता, अप ट्रेंड हो गल। हो सकता कि यहाँ से गिरी तो ट्रेंड लाइन के जैसे थोड़ी हो सकता है गिरावट हो सही, बट यहाँ तक अप ट्रेंड में आ गल। अब थोड़ा डाउन ट्रेंड के समझ लिया। ओपन भैल यहाँ पे, फेन आयल यहाँ पे, फेन गल फेन गल फेन गल फेन गल फेन गल फेन गल। तो ये का भैल कि
ओपन भेल यहाँ पे एक बार हाई लगैलक फिर लो लगा देलक, फिर हाई लगैलक फिर लो लगा देलक, लेकिन अल्टीमेट देखल जा तो ए से बाटे तो ई लो ई बा तो एकरा बोलल जाला लोअर हाई, एकरा के बोलल जाला लोअर हाई, ई बोलल जाला एकरा के लोअर लो, ई बोलल जाला लोअर हाई, एकरा के बोलल जाला यानी ई पॉइंट्स बा तो एकरा के लोअर लो लोअर हाई लोअर लो, लोअर हाई लोअर लो। तो ई वाला पॉइंट्स इहो एगो ट्रेंड लाइन के भी फॉलो करता, इहो में भी ट्रेंड लाइन क्रिएट हो सकता। तो मार्केट के 3 गो स्ट्रक्चर बा, तीनों स्ट्रक्चर क्रिएट हो गए। फर्स्ट हो गल साइडवेज जौन की एगो रेंज में जाता कहीं नहीं जाता, दूसरी का हो गल अप ट्रेंड यानी कि ऊपर जा रहा बा, तीसरी का हो गल डाउन ट्रेंड यानी कि नीचे जा रहा बा। क्लियर हो गए, सपोर्ट और रेजिस्टेंस भी क्लियर हो गए। अब थोड़ा चार्ट पे चल जाओ, वहाँ पे आसानी से समझ ली। तो सबसे पहले हम क्या करता नहीं एगो रेक्टेंगल क्रिएट कर लेता नहीं ताकि समझे में आसानी हुई। ये हो गल बॉक्स, बॉक्स में समझे में आसान हुई ऐसे कि देखल जाओ तो मार्केट एगो रेंज में घूमल बा, इतने के रेंज में घूमल बा। अब ये ऊपर वाला पार्ट हो गल, ये हो गल रेजिस्टेंस, ये हो गल रेजिस्टेंस हो गल। अब नीचे वाला जौन पार्ट बा ये वाला यहाँ से जौन मार्केट जाता एकरा ये हो गल सपोर्ट, ये हो गल सपोर्ट। मार्केट कहीं नहीं जात बट इतने के रेंज में घूमत हटे। जैसे ही सपोर्ट के रेंज तुरले बा थोड़ा यहाँ तक आयल बा, फिर अब यहाँ से यहाँ तक गल बा, लेकिन यहाँ से यहाँ तक गल बा, लेकिन देखल जाता है यहाँ तक इस कितने के बीच में रहल बा, इतने के बीच में रहल बा। अब जौना ला सपोर्ट पहले रलक ह, अब ई बन गल बा यहाँ पे रेजिस्टेंस। का हो गल बा, अब हो गल बा रेजिस्टेंस। जौन पहले काम करतला सपोर्ट ला, सपोर्ट तुड़ल बा, अब यहाँ से मार्केट अप साइड जाता तो ऊ हमेशा सपोर्ट, पिछला सपोर्ट का करी, ये जौन पीछे वाला सपोर्ट बा ई का करी अब रेजिस्टेंस के काम करी। बस ऐसे ही यहाँ पे रेजिस्टेंस के काम के लिए बा, यहाँ तक मार्केट गल बा, यहाँ तक इतने दूर के बीच में रहल बा, तो ई हो गल अब रेजिस्टेंस के काम करता। थोड़ा यहाँ पर जाता, अब क्या करी यहाँ तक मार्केट जाए, यहाँ से निकली तो हो सकता थोड़ा बहुत पॉइंट्स रैली हो सकता, न तो का हो कि यहाँ से काई तो ई वाला फेन ई वाला का करी अब सपोर्ट के काम करी, ई जौन बा तौन अब सपोर्ट के काम करी, नीचे वाला यहाँ जौन आए बा ई सपोर्ट के काम करी। क्लियर होगा। अब चलिए थोड़ा अप ट्रेंड और डाउन ट्रेंड के बारे में जान लिया। यहाँ पे समझे में खूब मजा आई। डोजी कैंडल बनल बा, ये वाला देखल जाओ तो डोजी कैंडल बनल बा। डोजी कैंडल के जैसे ही नीचे निकलल बा बहुत बड़ा मार्केट रैली दिले बा, तो ई हो गल डाउन ट्रेंड हो गल, यानी ई की डाउन आ गल बा। अब देखल जाओ तो इन्हीं के बीच में यहाँ तक यहाँ से एगो बॉक्स बनल बा, रेक्टेंगल बनल बा। अब का हो गल बॉक्स जैसे तोड़ले बा एगो खूब अप ट्रेंड के रैली दिले बा, अप ट्रेंड के रैली दिले बा। हाई लगाते चल गल बा मार्केट, ठीक बा। आई लोअर लो लगाते नीचे गिर गल बा मार्केट, तो ई हो गल लो, ई हो गल का हो गल, ई हो गल डाउन ट्रेंड, ई हो गल साइडवेज, आई हो गल अप ट्रेंड, ई हो गल डाउन ट्रेंड, ई हो गल साइडवेज, आई हो गल अप ट्रेंड। तो ये वीडियो में बस इतना पे ही क्लोज करता है। नहीं आगे आने वाला वीडियो में कुछ और ही समझल जाए, सीखल जाए। टेक्निकल एनालिसिस के पूरा सीरीज आने वाला बा चैनल पे, ओकरा बाद फंडामेंटल एनालिसिस करल जाए, साथ में प्रैक्टिकल हमने ट्रेड इन्वेस्ट करके भी सीखल जाए, ताकि रउआ सबके एगो शेयर मार्केट के इन्वेस्टिंग के जर्नी आसानी से समझ में आई। एगो हमार मुहिम बा कि भोजपुरिया समाज के शेयर मार्केट के तरफ से अग्रेसिव होकर कुछ पैसा इन्वेस्ट करो। फाइनेंस के ऊपर, मतलब फाइनेंस के ऊपर थोड़ा नॉलेज लेवल बहुत जरूरी बा, काहे कि बिहार के लोग काफ़ी गरीबी रेखा में जियता। अब जब तक फाइनेंस के नॉलेज नहीं हो सकत तब तक वो कभी भी यहाँ से निकल नहीं के सकत। तो हो सके तो 2-4 गो अपने दोस्त लोग में वीडियो के शेयर कर दिए लो, ताकि वो लोग भी सीख सके शेयर मार्केट के बारे में, ताकि एगो हमारा मुहिम कामयाब हो कि भोजपुरिया समाज के शेयर मार्केट के सिखावे के चाहता नहीं एगो अपने रीजनल लैंग्वेज में, भोजपुरी भाषा में। तो हम मिलता है तू लोग से अगला वीडियो में, तब तक तू लोग बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।